बोलो मल्लिकार्जुन भगवान की जय, भ्रामरी माता की जय। इस टाइम अस आंध्र प्रदेश दे साउथ दे बिच 12 ज्योतिर्लिंगें च इक ज्योतिर्लिंग जेह्ड़े मल्लिकार्जुन, मल्लिकार्जुन दे दर्शन करने वास्ते आए आं और भगवान दे दर्शन कीते न। ज्योतिर्लिंग दे दर्शन करने दे बाद च बड़ा आनंद आया कि जेह्ड़ा बड़ा गै शांत वातावरण ऐ। और कृष्णा नदी दे दर्शन कीते न कि जेह्ड़ी पताल गंगा, और दूसरे साक्षी गणेश भगवान दे दर्शन कीते न, हटकेश्वर भगवान दे दर्शन कीते न और पालधारा दे दर्शन कीते न। तो इस टाइम अस 12 ज्योतिर्लिंगें च दूसरे ज्योतिर्लिंग जेह्ड़े मल्लिकार्जुन ऐ, बड़ी शांति ऐ इत्थै, बड़ा मजा, बड़ा आनंद ऐ और बड़े गै मजे कन्नै भगवान दे दर्शन करा दे आं और बड़ा आनंद आया। और भगवान मल्लिकार्जुन दी कृपा कन्नै 12 ज्योतिर्लिंग मेरे पूरे होई गे न। मैं मल्लिकार्जुन भगवान अग्गें प्रार्थना करङ कि हे भगवान, सारें पर कृपा कर, सब लोग थुआड़े दर्शन करन और खुशियां प्राप्त करन, भगवान शंकर दी कृपा प्राप्त होवे। इत्थै 12 ज्योतिर्लिंगें च इक ज्योतिर्लिंग मल्लिकार्जुन बी ऐ और दूसरा इत्थै 51 शक्ति पीठें च इक शक्ति पीठ ऐ जित्थै माता सती दा गला डिग्गा हा। ओह् शक्ति पीठ ऐ भ्रामरी देवी। भ्रामरी देवी दे बी दर्शन कीते न। 51 शक्ति पीठें च शक्ति पीठ ऐ, 12 ज्योतिर्लिंगें च दूसरा ज्योतिर्लिंग ऐ मल्लिकार्जुन भगवान। एह् आंध्र प्रदेश दे बिच पेआ ऐ और उत्थै अस बड़ी मजे कन्नै पुज्जी गे, कोई सानू मतलब परेशानी नहीं आई, बड़े अच्छे तरीके कन्नै दर्शन करियै। एह्दी कथा एह् ऐ, साढ़े शिव पुराण च लाई लैओ जां स्कंद पुराण च लाई लैओ कि जिस समय माता पार्वती और शंकर भगवान ने गणेश भगवान दा पैह्ले शादी करी ओड़ी, मैं शार्टकट च सना दा, तो कार्तिकेय भगवान जेह्ड़े शिव जी दे बड्डे पुत्र हे, ओह् रुष्ट होइयै इस जगह पर आए। इस जगह पर आनियै उ'नें मतलब सोची लेआ कि मैं आजीवन कुआरा रौह्ङ और भजन करङ। तो इत्थै शिव और माता पार्वती उ'नेंगी मिलने वास्ते औंदे न। हर मस्सेआ गी शंकर भगवान औंदे अपने पुत्र गी मिलने वास्ते, हर पूर्णिया गी जेह्ड़ी ऐ ओह् माता पार्वती अपने पुत्र गी मिलन औंदे न। और भगवान साक्षात इत्थै बैठे दे न ज्योतिर्लिंग रूप दे बिच और सब गी दर्शन देआ दे न। बड़ा आनंद आया, बड़ा मजा आया कि इन्ना आनंद आया कि कोई स्हाब नहीं। कम से कम भी कोई 85 किलोमीटर जंगल ऐ, सिर्फ जंगल बिच सिंगल रस्ता ऐ और सिंगल रस्ते बिच जंगल दे बिच चलने पौंदा ऐ। बिच कोई ओह् नहीं। और बड़ा अच्छा वातावरण ऐ, ठीक ठाक ऐ, और कोई मतलब परेशानी नहीं। मैं चाहना कि सारे आओ और इस मल्लिकार्जुन भगवान दे दर्शन करो। बोलो मल्लिकार्जुन भगवान की जय।